सखिया की जाला जब पकड़े भतारा छाती सखिला जाला बाती जब पकड़े भतारा छाती सखिला जाला बाती नीचे में जब मारेला तो सरिया में लागे माटी जब पकड़े भतारा छाती सखिला जाला बाती जब पकड़े भतारा छाती सखिला जाला बाती सखिला जाला बाती जाला बाती छाती गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर जाला बाती रात में कोके निहोरा धरेला हमरा कोरा जब घरी में बजे 12 तो करे अपन खारा रात में कोके निहोरा धरेला हमरा कोरा जब घरी में बजे 12 तो करे अपन खारा करे अपन खारा माने न हमर बात माने न हमर बात बदुआ के नाती जब पकड़े भतारा छाती सखिला जाला बाती जब पकड़े भतारा छाती सखिला जाला बाती सखिला जाला बाती जाला बाती छाती म्यूजिक बाय छाती जाला बाती संयमी में का विकास देला सरिया के नास उजाला उमा शंकर दरजे से आके पास रौशन भी आगे पास रौशन भी आगे पास सहनी दिली हमियावा सहनी दिली हमियावा हमारा धारा वेला जब पकड़े भतारा छाती सखिला जाला जब पकड़े भतारा छाती सखिला जाला गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर।